दुल्हबो के खूब नचे। जा रहियो बराती संदीप कुमार सोनू के बतेबे कि एक दिन वीडियो लोड के लियो कि वे फूड क्रिएटर है कोई, यानी फूड ब्लॉगर, जाना भी ब्लॉगर ब्लॉगर भाई भाई। एने देखो बराती जाए के पहले जोग मंगा है, ओकर विध में देखो डांस, यहाँ तक कि दुल्हबो के खूब नचे। बाराती जाए ले हम भी बुद्ध स्मृति चौक कुंजेला के पास बस पर बैठ गेलियो। हमरा से पहले सब देखो बैठल हथिन, लड़का के बाबूजी भी यहे गाड़ी में हथिन और बुतरू बाल के हुड़दंगी देखो। बारात सीधे पहुंच गेलो नरहट प्रखंड के ओलीपुर गांव। अब बारात रुकलो हल यानी जलमासा हलो सामुदायिक भवन ओलीपुर में। तो यही देखो सब रुकलियो, ओकर बाद फटाफट नाश्ता भी एलो, नाश्ता उस्ता कर ले लियो। जलमासा स्थल के अलावा ओलीपुर गांव में भी हमारे ढेर सा फैन फॉलोवर हथुन। जैसी एलियो देखो गुलाब के फूल लगा के हमार स्वागत कैलखू। कॉफी काउंटर पर मिल गलखू ओलियपुर गांव के मनोज जी, बोलखू चलो यहाँ गांव के प्रगति की है जे हम सब कुशवाहा भवन एगो बनैलिए, तो ले गेलखू हमरा कुशवाहा भवन दिखावे ले। यहाँ भी एगो बराती रुकल हले। समधि मिलन और जयमाला के लिए जलमासा से दुल्हा के गाड़ी जे है निकल गेलो और आगे आगे बराती के धमाल खूब जम के डांस कैलखी। जे भी बराती एलखिन, छोटा बड़ा बूढ़ा बुतरू सब, और ई डांस जे धमाल होबे कैले और धमाल ई डांस के बीच बीच में जम के आतिशबाजी। गुलाबी गुलाबी टोपी पहन के सराती पार्टी समधि मिलन के लिए तैयार हथिन। इधर बराती भी कम नहीं हथिन, देखो महिला पुरुष सब आल हथिन ई बराती में और सब समधि मिलन के लिए तैयार रखी। समधि मिलन के देखो रस्म होले, ओकर बाद कौन कतना बरिया रे हो गले उठवा उठवी और दोनों समधि के डांस देख करके ने हमरो मन एकदम मचल गेलो। समधि मिलन के रस्म जैसी समाप्त होला हम वहां से घसक दिलियो, यानी घर की ओर चले लियो, लड़की के घर के तरफ। देखो सजावट एकदम अद्भुत है, बहुत सुंदर है। और घर तर आवे के मकसद हलो कि जयमाला स्टेज के पास अपन स्थान ग्रहण करना, इसलिए पहुंच गेलियो पंडाल के अंदर जयमाला स्टेज जहां जयमाला होवे हलो और वहां पर अपन स्थान ग्रहण कैलियो। यहाँ जयमाला स्टेज के अवलोकन करे के पहले एकदम चटपटा गोलगप्पा के आनंद ले लियो। गोलगप्पा के आनंद लेला के बाद चाउमीन के आनंद ले लियो। जयमाला स्टेज के सजावट भी खूबसूरत और सुंदर हले। दुल्हन के लिए फोटोग्राफर के नजर देखो। दुल्हे राजा अपन सबसे छोटका बहनोई के साथ जयमाला स्टेज पर पहुंचलथिन। दुल्हे राजा संदीप कुमार सोनू सदर अस्पताल नवादा में कार्यरत हथिन। इनकर दुल्हनिया भाई के छत्र छाया में देखो आ रहलथिन है जयमाला के लिए। ओकर बाद सोनू खुद उनका रिसीव करके ले गेलखिन और जयमाला के रस्म पूरे परंपरागत ढंग से पूरा कैल गेलै। लेकिन इस दौरान दर्शक दीर्घा से कुछ गुदगुदावे वाला शब्द भी सुनाई दिलके। माता के भैया भौजी की। जयमाला के साथ साथ दुल्हे राजा द्वारा दुल्हन के प्रपोज करे वाला कार्यक्रम संपन्न होने के बाद सब लोग जे भी एलथिन हल, लड़का के जीजाजी, लड़की के परिवार, बहन भाई, जे भी कहे मतलब जे भी एलथिन हल, सब लोग के साथ फोटो हले, सब फोटोग्राफी कार्यक्रम। हम भी जयमाला स्टेज पर पहुंच गेलियो और सबसे पहले संदीप कुमार सोनू के नया दाम्पत्य जीवन के शुरुआत करे ले बधाई दिलियो। ओकर बाद दोनों वर वधु के सफल दाम्पत्य जीवन के कामना कैला के बाद स्टेज से नीचे उतरलियो और बाराती से विदा होकर के अपन घर वापस निकल गेलियो। और जिनका खाए पिए खले वो खेलखी पीलथिन मजे से।